साका, साका कबाड़िया, मुकाम फतेहपुर, जिला भागलपुर, स्टेट बिहार। ये बिहारी खैनी खाएगा और साला कांचा मांस खा जाएगा। वाह रे ऊपर वाले वाह, आज तो इस चिड़िया के साथ मैं जी भर कर शिकार करूंगा। भैया, मोला जान दे भैया, मैं तोर का बिगाड़े हंव भैया, मैं तोर का बिगाड़े हंव? ना, ना रे ना, भैया ना, अगर बोलना है तो सैया बोल दे, सैया। नहीं भैया, अइसे मत कर भैया, मोला जान दे भैया। ए क्षमा, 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 क्षमा। आजा, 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 आजा। मैं तुझे, तुझे रानी बना के रखूंगा। इतनी खूबसूरत कसम पैदा करने वाले की मेरे साथ ऐश करेगी। नहीं भैया, मैं तोर पाँव परत हंव भैया, ते मोला छोड़ दे भैया, मोला छोड़ दे। ओहो, तो मैं तुझे छोड़ दूं? कसम पैदा करने वाले की, ए क्षमा, क्षमा। अगर किसी के पाँव पड़ने से अगर ये जन्नत मिल जाती है, क्षमा, क्षमा, मैं तेरी पाँव पड़ता हूँ, तू मेरी हो जा। साका कबाड़िया नाम है मेरा, और एक बार मैं जिसे पसंद कर लूं, मैं छोड़ता नहीं। अगर तू सीधी तरीके से मेरे साथ नहीं गई, कसम पैदा करने वाले की, मैं तुझे उठा ले जाऊंगा। नहीं भैया, अइसे मत कर भैया, ते मोर ऊपर रहम कर भैया, मोला जान दे। बस! साका कबाड़िया नाम है मेरा। साका के अंदर कोई दया धर्म नहीं। साका एक शैतान, एक हैवान है। अगर तू सीधी तरीके से मेरे साथ नहीं गई, मैं तेरा वो हश्र करूंगा कि तू किसी को मुंह दिखाने काबिल नहीं रहेगी। ए, क्षमा, क्षमा। आजा बेबी। नहीं। नहीं, अइसे मत कर। आजा। नहीं। का करत हे, अतका टाइम हो गे। अरे बाप रे बाप। मोर ज्योति का करत, 1 घंटा हो गे रे। तेरे काटने पर इतनी मिठास, तो सोच, अगर तू मिल जाएगी तो मेरा ये जिंदगी बदल जाएगा। ए, क्षमा, क्षमा। ये साका कबाड़िया का इलाका है, तू कहाँ तक भागेगी? मैं तेरे पीछे पीछे तेरी मौत बनकर आऊंगा। ज्योति! स्वामी, हाँ। चलो स्वामी, मैं यहीं रुकन स्वामी, चलो। चल, चल। ए, क्षमा, क्षमा। कोन हस भैया? कोन हस भैया? का गलती करे हंव मोर ज्योति भैया? भैया, मोर ज्योति के तरफ से मैं माफी मांगत हंव भैया। ते छोड़ दे भैया, का गलती करे हे मोर ज्योति? अबे ए अंधे, साला तू अपना हिफाजत कर नहीं पाएगा, तू तेरा रक्षा कर नहीं पाएगा, तो तू छम्मा छम्मा की क्या रक्षा करेगा बे? ए छम्मा छम्मा, तो ये तेरी रक्षा करेगा ना? हमन मांग खाने वाला आदमी, हमन मांग खाने वाला आदमी हन, तो छोड़ दे भैया हमन ला। छोड़ दे भैया, मोर ज्योति के तरफ से मैं तोर हाथ पाँव जोड़त हंव भैया। ए! तू चुपचाप यहाँ से निकल जा और इस छमा छमा को मेरे हवाले कर दे। हाय, मैं कैसे मोर ज्योति ला तोर हवाले करहूँ भैया? मैं कभी तोर ज्योति ला, मैं मोर ज्योति ला कभी तोर हवाले नहीं कर सकंव। अगर मोर जान चले जाही तब से भी मैं तोर हवाले नहीं कर सकंव भैया। तोर हाथ पाँव जोड़त हंव भैया, ते मोला छोड़ दे भैया, हमन ला। तो तू यहाँ से जाना चाहता है? हाँ, जाए बर चाहत। तो ठीक है, मैं तुझे यहाँ से जाने दूंगा। हाँ। पर मेरा एक शर्त है। हाँ? शर्त? हाँ। ते कुछ शर्त कहे बोलबे ना, मैं तैयार हंव भैया। तैयार है? हाँ। बे अंधे, तो सुन। हाँ भैया। ये मेरी दारू की बाटल है। हाँ। अगर तू इसे ढूंढ कर मेरे हाथों में थमा देगा, हाँ। तो मैं तुझे यहाँ से जाने दूंगा। हाँ भैया। अगर ढूंढ कर नहीं दिया, हाँ। कसम पैदा करने वाले की, मैं छम्मा छम्मा के साथ टकाटक, टकाटक, टकाटक। नहीं! चिल्ला मत! मोर ज्योति ला मैं टकाटक कि कुछ छुअन भी नहीं दंव मोर ज्योति ला तोला। मैं तोर दारू के बोतल ला मैं खोजे हंव भैया, मैं प्रयास करे हंव भैया, लेकिन मोर ज्योति ला ते कुछ झन छूबे भैया। तो ठीक, ये रही मेरी दारू की बाटल। ले, ले, ले। छमा छमा। ଆସଲ ପାଖକୁ ଆସ। ଖେଳିବି, ଲୁଚି ଲୁଚି ଖାଇବି। ए दे भैया, तोर दारू के बोतल। ए दे भैया, तोर दारू के बोतल ले भैया। भैया, छोड़ दे भैया, तोर दारू के बोतल। छोड़ दे। वाह रे अंधे, वाह! तुमने मेरा काम आसान कर दिया। अबे, तू जानता नहीं कि ये क्या है? ये मेरी जिंदगी है। अबे, जा रे जा, मैं तुझे छोड़ दिया, जा। चल ज्योति, जा। चलो स्वामी। चल ज्योति। ए, चला, चला। होगे भैया, अउ का होगे भैया, जान दे ना गा भैया। अबे तू क्या सोचा कि मैं तुझे इतनी आसानी से मैं तुझे जाने दूंगा? मैं कोई हरिश्चंद्र राजा नहीं, जो मैं बोलूंगा वही करूंगा। अबे ये साका कबाड़िया है, साका कबाड़िया। और साका कबाड़िया एक राक्षस है। अबे अगर तेरी जान प्यारी है, हाँ, तो चुपचाप तू यहाँ से चला जा। नहीं भैया, मैं कभी नहीं जांव मोर ज्योति ला छोड़ के भैया। ते मोला भले मार दे भैया, पहले ते मोला मार दे, ओकर बाद ते मोर ज्योति ला लेके जा भैया। अबे हाँ रे हाँ, आज तू मेरे हाथों जरूर मारा जाएगा। अरे मोला मार दे भैया। तुझे मरने की इतनी जल्दी है? हाँ, मोर ज्योति बर मैं मरे बर तैयार हूँ। ओहो, तो तू तेरी ज्योति के लिए कुछ भी कर सकता है। तो ले, ये मेरे हाथ से तेरी नहीं बाबू, ऐसे मत कर बाबू। तोला मोर इज्जत चाहिए ना, ते ले ले बाबू, लेकिन मोर स्वामी ला छोड़ दे बाबू, मोर स्वामी ला छोड़ दे। अरे हट! ऐसे ते बोलथस ज्योति, मोर रहत ले, मोर जिंदा के रहत ले तोला आँच आन नहीं दंव मोर ज्योति। भैया, ते मोला मार दे। हे भगवान, अतका दिन से तोला पूजा करेंव प्रभु, सच्चा दिल से तोला मैं मानेंव प्रभु, पूजा करेंव। आज कोई भी रूप से ते मोला नहीं बचाबे कले। मैं अउ भगवान इस दुनिया में के नहीं मानंव प्रभु। अबे हाँ, हाँ। बुला, तेरी कौन सा भगवान है इस दुनिया में? आज ये साका भी देखेगा कि आज साका के हाथों तुझे कौन बचाएगा। एक बार नहीं, हजार बार तेरे भगवान को बुला। अरे मैं भी तो देखूं तेरा भगवान। अबे अंधे, आज इस साका के हाथों तेरी मौत, ये सारा दुनिया देखेगा। मार भैया, मार दे। अरे जिसे बुलाना है बुला। हाँ, हाँ, मार दे भैया, मार दे। ले। भाई साहब। भाई श्याम रहते, अबे मोला बचाते। मार नहीं भैया, अउ काबर नहीं मारत हस, रुक गे हस काबर गा? ए, किसका नाम लिया? हाँ? किसका नाम लिया? मोर भाई श्याम के नाम ले हंव। श्याम? हाँ। श्याम को तू कैसे जानता है बे? श्याम, श्याम मोर भाई हे। श्याम मोर भाई हे। मोर दिल के टुकड़ा हे, जाना। ए, तेरा नाम क्या है? मोर नाम, मोर नाम सुंदर हे गा। मोर नाम सुंदर हे भैया। श्याम, सुंदर, सुंदर, तेरा नाम सुंदर है? हाँ। सुंदर? हाँ। सुंदर? मोर भाई के कुंभ के मेला में गे रहेन। श्याम 12 साल, 15 साल के रहिसे, वहाँ मोर भाई बिछड़ गे। खोजत खोजत आँखी में रोवत रोवत मोर आँखी खराब हो गे भाई। अरे ए सुंदर, हाँ। अरे मैं तोर श्याम, मैं तोर श्याम। श्याम। अरे हाँ। ते मोर भाई श्याम नहीं हो, ते मोर भाई श्याम नहीं होस। काबर मोर भाई श्याम ला मैं अइसे संस्कार नहीं दे रहेंव। कोई डाका डालना, ककरो बहू बेटी के इज्जत लूटना, ये संस्कार मैं नहीं दे रहेंव मोर भाई ला। ते झूठ बोलत हस। बस कर भैया, बस कर तैं। तैं कुछ नहीं जानस कि आज ये श्याम से साका काबर बने हवय। आज तोला सुनना पड़ही कि मैं श्याम से साका काबर बने हंव। अतेक मान के चल कि कोई भी इंसान अपन के माँ के कोख ले कोई गुंडा बन के नहीं जन्मे, कोई बदमाश बन के नहीं जन्मे, कोई मवाली बन के नहीं जन्मे। बस बनाथे तो साला ये दुनिया के मनखे। अगर चाहूं तो दुनिया साला मैं आग लगा दूं। साला गरीब घर में जन्म लेके ना, गंदी नाली के कीड़ा कहा जाथे। आज जेकर पास पैसा हवय, धन दौलत हवय, ओकर रुतबा चलथे। न जाने मैं श्याम बन के दर दर के ठोकर खात रहेंव। जतक दिन ले मैं साका बने हंव, अगर मैं चाहूं, एक नहीं, हजारों गांव ला मैं साल भर तक मैं खाना खिला सकत हंव। पर ए भैया, हाँ। सच तो ये हवय, हाँ। कि वो बदनसीब श्याम मैं हरंव। तैं हरस। मैं हरंव भैया। तैं अगर श्याम अस ना, तैं अगर श्याम अस, मैं तोला कोन सा चीज दे रहेंव, तैं बता सकबे? हाँ। तैं बता सकबे कोन सा तोला चीज दे रहेंव तो? भैया, ओतेक बड़े उपहार ला मैं कइसे भूलहूं? जेन ला मैं देख देख के आज तक जिंदा हंव। एक अरमान रखे हवंव कि एक न एक दिन मोर सुंदर मोला जरूर मिलही। तैं इही ला जानना चाहत हस? जेन मैं बचपन के तोर हमर के फोटो हवय, माँ बाबूजी के तस्वीर हवय, ओकरे बारे में तैं जानना चाहत हस ना भैया? हाँ। तैं उही बारे में जानना चाहत हस? हाँ। जेन में बचपन ले हमला हमर माँ बाप, हाँ। दोनों भाई के गले में लॉकेट पहनाय रहिन। हाँ। उही लॉकेट के बारे में तैं जानना चाहत हस? हाँ। अगर तोर आँखी दिखतिस ना भैया, कसम, हाँ। पैदा करने वाले की, मैं वो लॉकेट, वो फोटो ला मैं तोला दिखा देतेंव। तैं मोर भाई श्याम। तैं मोर भाई श्याम। कतना बड़ा होगा मोर हाँ भैया, मैं तोर श्याम, मैं तोर श्याम। कतना बड़ा होगे रे भाई। तोला कहाँ नहीं खोजे रे मोर भाई मैं। खोज खोज के, रो रो के मोर आँखी खराब हो गिस मोर भाई। भैया, तैं मोला माफ कर दे, मैं तोला पहचान नहीं सकेंव। आज मैं मोर हाथ से मैं मोर भाई के जान लेगे ला जात रहेंव। तैं मोला माफ कर दे भैया। अरे मोला माफ। तैं अपन के कोई लइका, कोई अपन जांग में झाड़ा पेशाब कर दे तो काट के तोरे फेंक दूं रे मोर बछरू। ए भैया, तैं सच सच बतला। ये तोला अपन के स्वामी करके पुकारत रहिस। हाँ। का तोर सच में शादी हो गे? हाँ भाई, ये तोर भाभी ज्योति हे रे मोर भाई। अब ये मोर राक्षस चेहरा लेके तोर सामने म कइसे आवंव? ये कटी जली जुबान म ये कइसे कहंव कि तैं मोला क्षमा कर दे? ना, मैं जो गुनाह करे हंव, ओकर क्षमा नहीं। अगर ओकर क्षमा हवय, तो ओकर माफ। अउ जब तक तोर हाथों से मोला सजा नहीं मिलही, मोला जिए के कोई अधिकार नहीं हे। सजा मिलही, वो भी तोर हाथों, तोर हाथों सजा मिलही मोला। पकड़, पकड़ एला, मार! ते का चाहत हस? अपने आप ला मिटा के ते पाप के प्रायश्चित कर लेबे। हाँ? हाँ, हाँ, हाँ। अपन आप ला मैं मिटा देना चाहंव। काबर मैं वो राक्षस हरंव कि मोर परिवार ला मैं मोरे हाथ म नष्ट करे जात रहेंव। ते प्रायश्चित करना चाहत हस ना? हाँ। तो ते मोर बात मानबे? बिल्कुल मानहूँ, ते जइसने कहबे मैं वइसने करहूँ। आज के बाद ते सब गंदा काम छोड़ दे, श्याम। तैं मोला माफ कर देबे? हाँ श्याम। तो मैं तोर कसम खा के कहत हंव, आज के बाद मैं सारा गलत काम करना छोड़ दूँ। श्याम। हाँ। अरे, भाभी ला माँ के दर्जा दिया गे हे। तैं तो साक्षात मोर माँ बन के आए हवस। ये श्याम एक गरीब हरे, एक अनाथ हरे। जब अपन के होश संभालिस तोर श्याम एक अनाथ आश्रम म। ए दुनिया के मनखे, तोर श्याम के नाम रखे रहिन, जानथस? अरे मोला हरामी के नाम से जाना जाए। काबर मोर माँ बाप के पता नहीं रहिस। मोर बाप कोन हे, मोर महतारी कोन हे, मैं जानत नहीं रहेंव ना। एकर पाए से भाभी, ये दुनिया के मनखे मोला हरामी के नाम से जाने। ए, अइसे मत बोल। ते कभू अपन मुंह से अनाथ शब्द मत लाबे। श्याम, आज से मैं तोर माँ। भाभी। हाँ। मोर जइसन राक्षस ला, शैतान ला ते अपन बेटा मानिस। आज मैं देखत हंव, जानत हंव, अगर मोर माँ रहितिस, तोरे जइसन रहितिस, एक पल म अपन के औलाद ला माफ कर देतिस। भाभी, ते नहीं जानस कि गरीबी मोर जीवन म कइसे गुजरे हवय। अगर ते मोला अपन बेटा माने हस, कसम पैदा करने वाले की, मैं मोर बेटा होए के फर्ज निभाहूं। श्याम। तोर पूजा करहूं मैं। ते अपन दिल ला छोटे मत कर श्याम, एमे तोर कोनो गलती नहीं हे, गलती तो परिस्थिति के रहिस हे। ए भैया। हाँ भाई श्याम। न जाने ते कतेक दिन, कतेक महीना, कतेक साल ते दर दर के ठोकर खात रहे। मोर दुख ला झन पूछ रे मोर। ये लाठी के सहारा म ते अपन के दिन ला बितात रहे। हाँ, ये लाठी हर मोर सब कुछ रे मोर भाई। अरे। लाठी हर मोर सब कुछ। ए लाठी के सहारे से मैं जियत खात हूँ। अब ये लाठी के सहारा ये नहीं भैया, तोर लाठी के सहारा बन के मैं तोर पालन पोषण करहूँ, मैं तोर देखभाल करहूँ भैया। अरे भैया, मैं तोर आँखी के रोशनी बन के मैं तोर साथ म रहूँ। हाँ भाई। भाभी माँ, अगर ते मोला अपन बेटा माने हस, तो तोर से विनती हवय, ते मोर साथ म चल। मैं तोर बेटा बन के मैं तोर देखभाल, तोर पालन पोषण करहूँ। ते मोर साथ म चल भाभी माँ। हाँ श्याम। तेरी आँखों में पानी है। मेरी आँखों में है ज्वाला, तेरी आँखों में पानी है, मेरी आँखों में है ज्वाला, तेरी आँखों में पानी है, मेरी आँखों में है ज्वाला। आँच न तुझको आने दूँगा, आँच न तुझको आने दूँगा, मैं तेरा रखवाला हो, मैं तेरा रखवाला। तेरी आँखों में पानी है, मेरी आँखों में है ज्वाला। साका कबाड़िया। ପୁଣି ଥରେ ଫେରି ଆସିବ ସାକା କବାଡ଼ିଆ। बिहारी साला खैनी खाएगा, काचा मांस खाएगा, साका कबाड़िया।